अगर आप भी चाहते हैं यम चौहान फिल्म की ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे तो चैनल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। नया साल बाटे बतिया के बूझा धोड़ी के पूजा होई हो। ए सुना आपकी के पार्टी हम चौहान के तरफ से बात मोरे गाँव मछरिया जाने आगिए में भूजा धोड़ी के पूजा होई हो। धोड़ी के पूजा होई हो तनी बुभाइल बाखर पूजा धोड़ी के पूजा होई हो। तनी बुभाइल बाखर पूजा धोड़ी के पूजा होई हो। पूजा होई धोड़ी के पूजा भौजी से पैसा मंगनी कहानी अर्जेंट बा। दूध गो नचनिया आइल माल बड़ी टेंच बा। अरे ओजा झबुआ रसिया नचावता। भौजी से पैसा मंगनी कहानी अर्जेंट बा। दूध गो नचनिया आइल माल बड़ी टेंच बा। नींद जदी लागत बाटे कोरवा में सो जा धोड़ी के पूजा होई हो। धोड़ी के पूजा होई हो तनी बुभाइल बाखर पूजा धोड़ी के पूजा होई हो। तनी बुभाइल बाखर पूजा धोड़ी के पूजा होई हो। अर्जित बलमुआ हमर कामर धाके सुतल बा। नईखे हम जननी झबू प्रेमी काहे रूसल बा। हाँ यम चौहान सैया कामर धाके सुतल बा। नईखे हम जननी झबू प्रेमी काहे रूसल बा। होठवा के ललिया में तू सान देहल भूजा धोड़ी के पूजा होई हो। धोड़ी के पूजा होई हो तनी बुभाइल बाखर पूजा धोड़ी के पूजा होई हो। तनी बुभाइल बाखर पूजा धोड़ी के पूजा होई हो। नए साल के शुभ अवसर पर आप सभी को यम चौहान भैया के तरफ से ढेर सारी शुभकामनाएं एवं बधाइयाँ। हैप्पी न्यू ईयर 2024।